अभी जगह जगह मा अमित बघेल मुर्दाबाद, अमित बघेल के पुतला ला जलात हे, अमित बघेल ऊपर एफआईआर दर्ज करके ओला गिरफ्तार करके सिंधी अग्रवाल समुदाय चाहत हे। काबर कि अमित बघेल ह कुछ दिन पहिली एक रिपोर्टिंग मा बोल दिस कि अग्रसेन कोन हे, मछली भगवान कोन हे, ओकर छत्तीसगढ़ मा का योगदान हे, अउ छत्तीसगढ़ के महतारी के जब तहस नहस करिस ना, तेकर आक्रोश मा बोल दिस हे। तो यही बात मा चिढ़ के अग्रवाल सिंधी समुदाय जगह जगह मा धरना प्रदर्शन करत हे, अमित बघेल के गिरफ्तारी के मांग करत हे। फेर अमित बघेल वो इंसान हरय, जेन ह लाखों छत्तीसगढ़िया ला ओकर हक अधिकार बर लड़े बर सिखाथे। वो अमित बघेल वो इंसान हरय, जेन ह स्वतंत्रता संग्राम सेनानी के खूबचंद बघेल के नाती हे। अउ अमित बघेल वो इंसान हे, जेन ह छत्तीसगढ़ के हसदेव जंगल काटत रहिसे, जब विरोध करल गिस ना, तो 6 महीना तक वो जेल काट के आए हे। अरे अमित बघेल वो इंसान हे, जेन ह कई बार जेल गे हे, काबर कि छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार, छत्तीसगढ़िया मन के मान सम्मान अउ छत्तीसगढ़ के बोली भाखा संस्कृति ला बचा के काम करत हे। अउ अमित बघेल वो चाहथे कि छत्तीसगढ़ मा छत्तीसगढ़िया मन के राज आवय, काबर कि आप मन जानत हव कि महाराष्ट्र मा मराठी मन के पहला अधिकार हे, गुजरात मा गुजराती मन के पहला अधिकार हे, राजस्थान में राजस्थानी मन के पहला अधिकार हे, बिहार में बिहारी मन के पहला अधिकार हे, वैसने छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के पहला अधिकार लाना चाहथे। अगर अमित बघेल गिरफ्तार हो जही, तो छत्तीसगढ़ में लाखों अमित बघेल पैदा हो जही, जेल तको कम पड़ जही। आप मन के का विचार हे, कमेंट जरूर करहू, वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर कर दहू।